हम मगहिया ही, हम मगहिया ही ई चैनल से हम सबसे पहले सबके एक ठुए प्रणाम करै छियै। आ हम चाहै छियै कि आज हम मगहिया कलाकार से अपने लोग के दर्शन करवाबै। यही सोच के हम आज आए हियै अपने के ले करके एक मगहिया कलाकार के पास। वो बड़ी दूर दूर जा करके गावा हलथिन, बजावा हलथिन। हम आज उनके बारे में हम अपन मुँह से कुछो न कहबै, सब वही कहतथिन अपन बारे में। कहाँ कहाँ जा करके अपने प्रोग्राम देलथिन है, तनी विस्तार से बतथिन। सबसे पहले तो हम बहुत बहुत शुक्रगुजार हिए या धन्यवाद देवे थिए ई मगहिया चैनल के जो संपादक हथिन शशि शर्मा जी, और साथ ही साथ हम अपने के भी धन्यवाद दै छियै छोटे भाई हमारे अवधेश जी हथिन कि हमरा ऐसन कलाकार के जो गुमनाम हलिए और एक चैनल पर आमंत्रित करल गेलै है और हम यहाँ उपस्थित हिए, इसके लिए हम जो है बहुत धन्यवाद देते हैं। जी मगहिया जो चैनल है ना, खास करके कलाकार के खोजे मिलना हमने बनेबे कर लिखे, यही सोच के में काम करी थिए कि जो दबल कुछ कुचल कलाकार हथिन, जिनका गुमनाम हथिन आज तक, उनकर नाम लोग कैसे जानते? नाम जानेला तो आप लोग के तो जो प्रयास है, जितना भी कलाकार हथिन मगहिया के लोकगीत गाए वाला, कव्वाली गाए वाला और बहुत सा जो है भोजपुरी गाए वाला, सबके तो मौका अपने लोग दे रहे हथिन हैं, तो ये तो बहुत बढ़िया कदम है कि हम लोग को जो है से मौका मिले है यहाँ आवे के, न तो हमनी के तो गुमनामे है ही हली। अब सवाल है कि हमारा घर है मसौड़ी अनुमंडल में और पटना जिला में पड़ा है, और हम मगहिया जो शब्द है, हम ही मगहिया जी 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 एकर सार्थक होवेला जी जी इस शब्द के सार्थक होवेला। जी जी हम एगो जो है शिक्षा पर आधारित जी एगो गीत गावल चाहिए। जी, जी। पहले ऐसे तो हम कव्वाली भी गावा जी, हिए, जी, जी, जी। आल्हा भी गावा हिए, बहुत तरह के संगीत गावा हिए। और आज के डेट में अभी तो हम कव्वालिए हिए और हमारा शंकर भारती कव्वाल के नाम से जानल भी जा है जी, जी। और ई मगहिया चैनल पर बुलावल गेले है, तो हम तो बड़ी हृदय से खुश हिए। और वो सोचे थे कि वो जो शिक्षा पर जो आधारित गीतवा है ओकरा हम सुनाही। एकदम जल्दी जल्दी रख देथिन जी अपने वो गीतवा। जी जी। काहे कैला पा पादुरंग नीतिया, काहे कैला पा पादुरंग नीतिया, बेटवा जनमते हंसिया कूद नाच ला हमरा के बेरिया। ये बेटी खुदे सवाल कर रही है अपने पापा से, बेटवा जनमते हंसिया कूद नाच ला हमरा के बेरिया, पापा जी मुहावा फुलौल हमरा के बेरिया, पापा जी मुहावा फुलौल हमरा के बेरिया। यही सवाल पैदा कि हम जब जन्म लेली तो मुँह काहे फुला दिला? बेटवा के पढ़ेला गी भेजला कॉलेज वाह हमरा के बेरिया, बेटवा के पढ़े बटवा के पढ़ेला गी भेजला कॉलेज वाह हमरा के बेरिया। जी अपने अब दूसरा गीत कोई सुनथिन है? तो दूसरा में तो हम सोचे थे कि वो कव्वालियो सुना दिए। जी जी। छोटा मोटा सुना दे, काहे कि हम तो कव्वालियो गावा ही। हाँ, हाँ तो एगो सुन लिए, हम पाक पेश कर रही है, कहा कि हम एक कव्वाल के हैसियत से पेश कर रही है। अपने के भला कौन ना जानी। हाँ, हम पेश कर रही है। हाँ, तमाम लोग से चाहबे कि सुनथिन, बड़ी अच्छा बात कि काबे में तेरा जलवा, कौमी चीज है कि काबे में तेरा जलवा, काशी में नजारा है, काबे में तेरा जलवा, काशी में नजारा है, काबे में तेरा जलवा। समाप्त फरमाइएगा। और समाप्त फरमाती नहीं गदवा के कि कितना बढ़िया चीज है, ये कौमी चीज है कि काबे में तेरा जलवा और काशी में नजारा है, और ये भी हमें प्यारा है, ये भी हमें प्यारा है, और वो भी हमें प्यारा है, ये भी हमें प्यारा है, और वो भी हमें प्यारा है। अल्लाह ने हम लोग को काका बॉक्स से है, जरा सुनिए कि मंदिर हो या मस्जिद हो। जी जी जी, समाज फरमावे के बात है। हाँ, बहुत ही, बहुत कि ही, बहुत ही। मंदिर हो या मस्जिद हो और गिरजा हो या गुरुद्वारा, मंदिर हो या मस्जिद हो और गिरजा हो या गुरुद्वारा, या रब तेरे बंदों ने, या मालिक या रब तेरे बंदों ने, अरे बस तुझी को पुकारा है। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। हम सोचबो न कहीं लिखल कि हमारे मगह में ऐसा ऐसा कलाकार रहा थे, लेकिन हाँ आज पता चला कि मगह में कैसन कैसन कलाकार रहा थे, लेकिन मंच न मिले के चलते वो गुमनाम हो गए है। तो एक छोटा सा प्रयास रहा के कर हम मगहिया ही के, और हम मगहिया ही प्रयास में अभी तक सफल रहती है, सफल रहता थी।